Welcome to Time News Studios. You are watching 12 PM Bulletin. चाहियूं था त वफ़ाक़ी हुकूमत सां लाॻापा बहितर रहनि। माज़ीअ जो तजुर्बो इंतिहाई ख़राब रहियो आहे। हमेशह नेब ऐं ॿियनि इदारनि खे इस्तेमालु कयो वियो आहे। नेब या ॿियनि इदारनि में सियासी मुदाख़लत न थियणु घुरिजे। नेब खे ख़तमु करण जी का ॻाल्हि न आहे। नेब जा इख़्तियार तब्दील थी चुका आहिनि। सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह जूं कराचीअ में मीडिया सां ॻाल्हियूं। वॾे वज़ीर चयो त गुज़िरियल ॾींहुं कराचीअ में पेश आयल हादसे ते ॾुखु पहुतो, पर शरपसंदनि 7 डंपर साड़े छॾिया। डंपर्स मालिकनि सां मुआदो कयो आहे त ईंदड़ 15 ॾींहंनि में हू गाॾियुनि में कैमराऊं लॻाईंदा। जेकॾहिं डंपर्स मालिकनि मुआदे ते अमल न कयो त 15 ॾींहंनि खां पोइ गाॾियूं हलाइण न ॾींदासीं। वॾे वज़ीर चयो त मंशियात ख़िलाफ़ मुहिम हलाई पई वञे। कुझु माण्हुनि खे गिरफ़्तार कयो आहे। साथ ॾियो, इनशाला मुकमल तौरु मंशियात ख़तमु करे छॾींदासीं। घणा PTI जा MLA कुझु डिस्क्वालीफाई थी विया आहिनि, कुझु शायदि डिस्क्वालीफाई थियनि, त बाक़ी जेके बचंदा, जेके डिस्क्वालीफाई न थींदा, उन मां कुझु फॉर्वर्ड ब्लॉक ठहंदो ऐं उहे शायदि 27वीं तरमीम खे सपोर्ट कनि। त ज़ुल्फ़िकार जूनियर जेको आहे मुकेश साहब जो सही वारिस आहे ऐं मूंखे लॻे थो त पब्लिक ज़ुल्फ़िकार जूनियर खे चाहे थी। सिंध जी जेका सूरत हाल आहे मजमूई, उन में कंहिं बि हिकिड़ी पार्टी जे वस जी ॻाल्हि कोन्हे। उन्हनि खे गॾिजी सॼी हिकिड़ी जिदोजहद करणी पवंदी ऐं इलेक्शन में हिक ॿिए सां एडजस्टमेंट करे सीटुनि ते मुक़ाबिलो करणो पवंदो पीपल्स पार्टी सां। जीअं पीपल्स पार्टी खां बि जान छुटे, सिंध जी आवाम जी बि जान छुटे, जेका बेज़ार थी चुकी आहे। सफ़ा माण्हू अञा सफ़ा बेज़ार आहिनि। त अगरि फ्री एंड फेयर इलेक्शन थिए त पाकिस्तान पीपल्स पार्टी 30 सैकड़े खां वधीक सीटूं सिंध में कोन कनि। तहरीक इंसाफ़ जा घणा असेंबली मेंबर नाल थी विया आहिनि। अञा वधीक थींदा। जेकी मेंबर नाल न थींदा उन्हनि जो फॉरवर्ड ब्लॉक ठहंदो ऐं उहे 27वीं आइनी तरमीम जी हिमायत कंदा। NPP सरबराह मुर्तज़ा जतोई जूं नौशर फ़िरोज़ में अदालत ॿाहिरां मीडिया सां ॻाल्हियूं। मुर्तज़ा जतोई चयो त अवाम जूनियर ज़ुल्फ़िकार भुट्टो खे चाहे थो। पीपल्स पार्टीअ खे का बि हिकु पार्टी मुंहुं नथी ॾेई सघे। समूरनि पार्टियुनि खे इलेक्शन में सीट एडजस्टमेंट करे पीपल्स पार्टी जो मुक़ाबिलो करणो पवंदो। माण्हू हिन वक़्तु बेज़ार आहिनि। साफ़ ऐं शफ़ाफ़ इलेक्शन थी त पीपल्स पार्टी 30 सीट्स बि न खटी सघंदी। पुलिस ते हमले ऐं मोरो वाक़े बाबति केसिस जे नौशर फ़िरोज़ जी अदालत में ॿुधणी। जतोई ॿाहिरि पेश। ATC जो जज मोकल ते हुजण सबबि ॿुधणी 16 अगस्त ताईं मुलतवी। एडिशनल सेशन जज जी अदालत पुलिस हमले केस बाबति ॿुधणी 27 अगस्त ताईं मुलतवी करे छॾी। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप जी स्ट्रेटेजिक क़यादत न रुॻो पाक भारत पर दुनिया में खोड़ जंगियूं रोक रहियूं आहिनि। भारत अञा बि ख़िते में अदम इस्तेहकाम पैदा करण जी होड़ ते क़ाइमु आहे। पाकिस्तान वाज़े करे चुको आहे त भारत जी कंहिं बि अगराई जो मुंहुं तोड़ जवाबु ॾिनो वेंदो। आर्मी चीफ फील्ड मार्शल आसिम मुनीर जो अमरीका में पाकिस्तानी कम्यूनिटीअ खे ख़िताब। फील्ड मार्शल चयो त परॾेह में तरसियल पाकिस्तानी ब्रेन न पर ब्रेन गेन आहिनि। उहे इज़त ऐं वक़ार जो सरचश्मो आहिनि। भारत पाण खे विश्व गुरू तौरु पेश करणु घुरे थो, पर अमली तौरु अहिड़ो कुझु न आहे। भारतीय गुझे इदराज जी ट्रांसनेशनल दहशतगर्द सरगर्मियुनि में शमूलियत आलमी सतह ते ॻणतीअ जो कारण आहे। ताज़ो भारत पारां शर्मनाक बहाननि सां अगराई कई वई। भारत पाकिस्तान जे ख़ुदि मुख़्तियारी जी संगीन भञकड़ी कंदे मासूम शहरनि खे निशानो बणायो। भारतीय अगराई ख़िते खे हिकु ख़तरनाक जंग जी कंधीअ ते पहुचायो। कंहिं बि ग़लतीअ जे करे ॿितरफ़ो टकराव तमामु वॾी ग़लती हो। पाकिस्तान इश्तिहाल अंगेज़ीअ जो पुरज़म ऐं भरपूर जवाबु ॾिनो। पाक भारत शिकताण रोकराइण ते ट्रंप जा थोराइता आहियूं। कराची में डंपर जे टकर दौरान भेण भाउ जे फ़ौत थियण वारे वाक़े जी जाच ऐं जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ कमेटी क़ाइमु। DIG ओलह इरफान बलोच जाच कमेटी जो सरबराह मुक़रर। SSP सेंट्रल ज़ीशान शफ़ीक़ सिद्दीकी ऐं SSP ओलह तारिक इलाही मस्तोई कमेटी जा मेंबर। SP इन्वेस्टिगेशन अनम तजमुल खे बि कमेटीअ में शामिलु कयो वियो। गुज़िरियल ॾींहुं राशिद मिनास रोड ते डंपर मोटरसाइकिल सवारनि खे अची बाटे छॾियो हो, जंहिंजे नतीजे में 22 वरनि जी नारी ऐं संदसि 14 वरनि जो भाउ फ़ौत थी विया हुआ। वाक़े बाद मछिड़ियल माण्हुनि 7 डंपर्स खे बाहि ॾेई डंपर ड्राइवर खे तशदुद बाद पुलिस हवाले कयो हो। कंदकोट भरिसां सिंध बलोचिस्तान जे दंग वारे इलाइक़े में मुबैना कारे इल्ज़ाम हेठि औरत मुड़ुस सां क़तलु। रिसालदार थाणे जी हद में मोहब्बत जखराणी पंहिंजी ज़ाल आबिदा खे क़तलु करे फरार। औरत जो लाश अस्पताल मुंतक़िल। डोकरी जे फार्म कॉलोनी में ख़ासकेली बिरादरी जे 2 धुरनि में झेड़ो। नौजवान मारिजी वियो। झेड़े दौरान समंद ख़ासकेली बेलचा हणी जावेद ख़ासकेली खे क़तलु करे छॾियो। लाश पोस्टमार्टम बाद वारसनि हवाले।
सिंध के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में मुबैना पुलिस मुक़ाबला 3 ॼणा हाफ़िर आहे। जैकबाबाद पुलिस पारां दुमथड़ीअ वटि मुक़ाबले में जवाबदार सलीम जमालीअ खे ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार करण जी दावा। लाड़काने जे मरी फाटक वारे इलाइक़े में मुबैना पुलिस मुक़ाबलो जवाबदार अला बख्श अबड़ो ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार। मीरपुर माथिरे में हयात पिताफ़ी रोड ते मुबैना मुक़ाबले में अब्दुल वाहिद चाचड़ ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार। शहदाद कोट ऐं कुबो सईद ख़ान जे शाखुनि में ज़रई पाणीअ जी हथरादू कोट ख़िलाफ़ आबादगार रहारी शहरी तोड़े सियासी समाजी अॻुवान ऐं कारकुन सरापा एहतजाज बणिजी विया। शहर जा दाख़िली रस्ता बंदि करे मुख़्तलिफ़ रोडनि ते धरणा समें गाॾियुनि जे काफ़िला DC ऑफिस अॻियां धरणो हणण लाइ कमर लाइ रवाना। वारे में बि पाणी खोट ख़िलाफ़ आबादगार रोडनि ते अची विया। बहराम में बि हारियुनि जो ऐं शहरियुनि जो धरणो। अॻुवाननि जो चवणु आहे त सैफुल्ला केनाल मां निकिरंदड़ शाखनि कुबो शाख, ढोरी शाख, पितूजा शाख, शाहबेग शाख, नूरपुर शाख, टांवरी शाख ऐं मस्तोई शाख समेत ॿियनि शाखुनि में ज़रई पाणीअ जो हथरादू बहरान पैदा करे मुआशी क़त्ल कयो पियो वञे। ऐं लाखणी लतीफ़ जे 282 जे उर्स जो अॼु आख़िरी ॾींहुं। PB चेयरमैन बिलाल भुट्टो ज़रदारी ऐं वॾो वज़ीर मुराद अली शाह अॼु भिट शाह पहुचंदा। मज़ार ते हाज़ुरी भरण बैदि लतीफ़ एवार्ड विराईंदा। राग रंग जी महफ़िल में रजब फ़क़ीर, मांझी फ़क़ीर, सैफ़ समें जो शहनीला अली ऐं ॿियनि फ़नकारनि पारां सुरनि जी वर्खा।